डारा रे डारा, ये दे आमा के डारा। घूमे बर आबे हमर पारा रे, घूमे बर आबे हमर पारा रे। लॉकडाउन म नेवता संगी तोला झारा झारा रे। घूमे बर आबे हमर पारा रे, लॉकडाउन म नेवता संगी तोला झारा झारा रे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, मैं लगातार हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन से आप मन ला मिलवात रहिथों, चाहे नवा कलाकार हो या पुराना कलाकार हो, जम्मो प्रकार के कलाकार मन से आप मन ला मोर मितान के माध्यम से मिलवाए के कोशिश करत रहिथों, उखर से रूबरू करवात रहिथों आप मन ला। तो आज हमर बीच में ऐसे कलाकार मन हे जो अभी वर्तमान में देखा जाए तो एक गाना जो रिलीज होए हे लॉकडाउन के मया, जी हाँ संगवारी हो, लॉकडाउन के जो मया के जो गीत जो रिलीज होए हे, ओखर मेन गायिका, मुख्य गायक और मुख्य गायिका हमर बीच में हवे दिनेश वर्मा जी हे और भावना ढीमर जी हमर बीच में हवे। ओखर मन से हमन गोठ बात करबो। अब ये जो लॉकडाउन के जो मया जो गीत निकले हे, जैसे कि आप मन जानत हो, हमर देश नहीं, पूरा विश्व में जो है कोरोना के जो है महामारी फैले हुए हे। और ये बीच में जो है लगभग विश्व के जो है 200 देश में जो है लॉकडाउन करे गे रिहिस हे, और कई देश में अभी भी हे। तो वो बीच में का होथे, एक दूसर से मिलना मुश्किल हो जाथे, कई सारा जो है पाबंदी रहिथे। तो वो बीच में जो है एक प्रेमी और एक प्रेमिका के जो एक दूरी हो जाए रहिथे, ओमे मिलना मुश्किल हो जाए रहिथे, तो ओखर सुघर वर्णन अपन गीत के माध्यम से करे हे दिनेश भाई ह। दिनेश भाई कहे जाए तो बहुमुखी प्रतिभा के धनी हे, संगीत भी ये दे हे, ये गीत में जो है, साथ ही साथ जो है गायक हे, निर्माता, निर्देशक। तो ओखर से हमन गोठ बात करबो अउ जानबो कैसे ये गीत ला जो है बनाए हे, कैसे तैयारी करिस। तो सबले पहले आप मन के मोर मितान चैनल में स्वागत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं दिनेश वर्मा, आप सब ला मोर डहार ले गाड़ा गाड़ा जोहार। तो दिनेश भाई, आप मन जो ये गीत के जो लॉकडाउन के मया के जो गीत के आप मन हा शुरुआत कैसे टाइप के करे रहे हो, कैसे मन में ख्याल आइस कि ये गाना ला हमला बनाना हे? वो एक बार का होइस कि मैं, हमर तीर में धमधा हे, तो वहाँ ले गाड़ी में आत रहे हों, गाड़ी में आत रहे हों तो डारा ल देखे हों, तो मन में एक ठो ख्याल आइस, भूपेंद्र सर जी, हमर रंग सरोवर के डायरेक्टर, ओकर एक गाना हे, तो वो गाना ल मैं मतलब मन में गुनगुनात रहे हों, तो डारा ल देखे हों, तब मोर मन में आइस वो गीत के लाइन, "डारा रे डारा, आमा के डारा", ऐसे करके। तो वही स्थान प्रारंभ होइस। फिर वो बस उतना ही गाए रहे हों, आमा के डारा, और फिर घूमे बर आबे हमर पारा, ऐसे टाइप के। फिर घर में आए हों तहन वही फिर गुनगुनाए हों, तो गुनगुनाए हों तहन मैं सोचे लिखा जाए का, ऐसे कि दू लाइन ला लिखे हों तहन लॉकडाउन वाले बात आ गे। तहन ऐसे तैसे करके धीरे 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 क्रम मन बनत गिस, तहन वो लिखा गे। जी जी। तो आप मन ये जो गीत ला जब लिखे हो, कतेक दिन लगिस हे, ये गाना ला बनाए में आप मन ला कतेक समय लगिस, कतेक दिन ऐसे कहे जाए तो? वैसे गाना लिखे बर तो एक दिन में लिखा गे। लगभग आधा ले ज़्यादा कंप्लीट हो गे रिहिस गाना ह, लिखे के ह। तो मन में ख्याल आइस कि अब एला रिकॉर्डिंग किया जाए ऐसे कहि के। तो फिर तहन सब एती वेती व्यवस्था में लगेन और ऐसे तैसे लिखई से लेके मतलब यूट्यूब में डालना, मतलब सब संपूर्ण काम हमर एक महीना से कुछ कम दिन में कंप्लीट होइस। जी जी। हाँ। तो भावना जी, आप मन बताओ, ये गीत ला जो है आप मन हा जब गाए हो तो कैसे अनुभव रहिस आप मन के? पहली गीत हरे आपके कि एकर पहली अउ गा चुके हो एक? नहीं, वैसे तो ये मोर पहला गीत हे रिकॉर्डिंग में, और ये गीत ला मोर भैया सिखाइस हे, मोर पीछे बहुत मेहनत करिस हे, तो एखर बर बहुत सारा धन्यवाद भैया ला। तो गाना के दू लाइन हमर दर्शक मन ला आप मन हा सुना देते तो। हाँ। डारा रे डारा, ये दे आमा के डारा, घूमे बर आबे हमर पारा रे, घूमे बर आबे हमर पारा रे। लॉकडाउन म नेवता संगी तोला झारा झारा रे, घूमे बर आबे हमर पारा रे। लॉकडाउन म नेवता संगी तोला झारा झारा रे। क्या बात है, आप मन के वाकई में ये जो गीत है ना, कहे जाए तो अभी हमर छत्तीसगढ़ के पूरा युवा मन के जो है दिल में बस गए हे गीत है एक, और ज़्यादातर कहे जाए तो एक प्रेमी और प्रेमिका के बीच के जो संबंध ला दिखाए गए हे बहुत ही जबरदस्त सुघर तरीका से। तो भावना जी, आप मन एक गायकी के अलावा अउ का करथव? गायकी के अलावा डांस भी करथों, जी, जी। पेंटिंग भी कर लेथों थोड़ा बहुत, रंगोली भी, मेहंदी भी। तो अभी आप मन हा पढ़ाई भी करथव कि पढ़ाई छूट गए? मैं शासकीय कला एवं वाणिज्य महाविद्यालय धमधा में पढ़त हों, बीए फाइनल करत हों। जी, जी। अउ जब स्कूल टाइम रहिस हे, उही टाइम ले गावत आत हों। जी, जी। हाँ। वाकई में आपके ये गाना आज कहे जाए तो अब सफल होइस मान के चलो, ये गाना रिलीज होइस तो। हाँ, कहे जाए तो मोर एक तरह की सपना रहिस हे, जेन आज पूरा हो गए। जी, जी। आगे अउ भविष्य में का प्लान है आपके? आगे अगर अउ ऐसे सॉन्ग मिलही तो मैं ओला करना चाहूँ। जी, जी। हाँ। दिनेश भाई, आप मन हा अभी अउ का करथो? ये जो आप तो गीत संगीत में आप मन रुचि है अच्छी, अउ आप लगातार कहे जाए तो संगीत भी आप ही दे हो, निर्माता, निर्देशक, बहुमुखी आपके पास प्रतिभा के धनी हो आप, ऑलराउंडर एक तरह से कहे जाए तो। तो अभी आप मन वर्तमान में अउ का करथो? वर्तमान में और का है, ये साल तो ऐसे होइस गा, जी। पेंटिंग करथों मैं, ऐसे राइटिंग पेंटिंग और थोड़ा बहुत चित्रकारी। तो ये साल बिहाव तो सबो जगह के चपचप ले बंद होके, और लॉकडाउन थोरकिन खुलिस, तेकर बाद, मतलब, दू चार घर के मन ह, "चलो, 12 झन में निपटाबो," इसे टाइप के ओकर मन के होइस। तो दू चार घर रहिस, ते मन पेंटिंग चलत रहिस हे। बाकी बस पेंटिंग काम करथों और पढ़ाई करत हों, जी। इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय में। और बस सर, और थोड़ा बहुत घर धान, खेती किसानी। आप मन सांस्कृतिक कार्यक्रम वगैरह संस्था से जुड़े हो? सांस्कृतिक कार्यक्रम, मैं लोक रंग अर्जुंदा के एक अउ टीम है, जी। लहर गंगा अर्जुंदा, पुराणिक साहू जी जेकर संचालक है, और लोक रंग के संचालक माननीय श्री दीपक चंद्राकर जी, तो उकर सानिध्य में रह के मैं वहाँ काम करथों। अच्छा, अच्छा। हाँ। तो एक तरह से कहे जाए तो अनुभवी मन के साथ आप मन काम करत हो, तो ओकर फुल आप ला जो है एक फायदा मिलत कहे जाए तो, सीखत हो काफी। हाँ, आज जोन भी हम करे हन, मतलब जो बना हन, ओकर यदि श्रेय हम देबो तो सीधा सीधा गुरुदेव दीपक चंद्राकर जी ला। काबर उकर हमला कुछुच नहीं आत रहिस हे, न बजाए बर आए, न गाए बर आए, न बोले बर आए, न कहींच नहीं आत रहिस। उकर संग में रहि रहि के बैठ के, मतलब, बतावे गुरुजी ह, चंद्राकर जी ह, कि एला ऐसे बोलथे, एला ऐसे करथे, एक्टिंग करके दिखावे। उमन ला देखन, सीखन तो मन में इच्छा होवय कि अइसने हमू मन करतेन या हमू ला आतिस। तो उकर कहे जाए तो पूरा पूरा उकर छत्र छाया है। जी। और उकरे छत्र छाया में रह के हम काम करत हन। बिल्कुल। दो लाइन हमर दर्शक मन ला आपके, आप दोनों के एक जुगलबंदी होए, ओला अगर सुना देते हो। यहा कोरोना मा कोन हर आही, यहा कोरोना मा कोन हर आही, जेन हर घर ले बाहिर जाही वो। हाय राम। जेन हर घर ले बाहिर जाही वो, झांय झांय पुलिस के परसाद खाही। जेन हर घर ले बाहिर जाही वो, जेन हर घर ले बाहिर जाही वो, झांय झांय पुलिस के परसाद खाही। क्या बात है, वाकई में आप मन के ये जो गीत अभी ज़्यादा दिन नहीं होत, कहे जाए तो एक आध हफ्ता हो गए होही रिलीज होए, सोशल मीडिया में छाए हुए है, लगभग जितना भी सोशल मीडिया प्लेटफॉर्म है, काफ़ी वायरल हो चुके हैं। तो आप मन के जो है गांव के मन भी सुनत होही, तो कैसे एक प्रतिक्रिया मिलथे उखर मन के, आप मन बताओ। अब वैसे तो घूमत रहिबे पारा मोहल्ला, वैसे घर ले ज़्यादा निकलन घलो नहीं, लेकिन कहूँ निकल ही जथन तो टिकटॉक चलत रहिथे, तब अब बताथे। वैसे तो हमर मोबाइल में टिकटॉक नहीं है, तो कहूँ घूमत रहिबे, रद्दा म रेंगत रहिबे ना, तो टिकटॉक सरकार सरकार दू गाना के बाद में, "हवे भाई, तोर गाना दू तीन गाना के बाद में आथे," अइसे कहिथे। तो ओला हमला अनुभव नहीं रहा, लेकिन रेंगत रहिथे, टिकटॉक चलात रहिथे नहीं, अउ हर्रस ले कहूँ गाना आ जाथे, तो समझ आथे वाकई में हमर गाना दू गाना के बाद अइसे ही। आप ला कैसे लगथे? बहुत अच्छा लगथे। 14 जून को रिलीज होइस ये सॉन्ग हा, त वही दिन देखे हूँ कि लगातार पांच बार हमर गाना टिकटॉक में आइस हे, बहुत अच्छा लगिस। अउ अभी भी जाथन मार्केट या फिर कहीं भी जाथन, त इही गाना चलथे, त अच्छा लगथे सुन के। जी, बिल्कुल ही। हाँ। काबर कि स्वयं से अपन गाय रहिबो, कुछ एक का परफॉर्मेंस दे रहिबो, अउ दर्शक मन के बीच में जाना तो काफ़ी अच्छा लगथे। आगे आपके अउ का प्लानिंग है दिनेश भाई? आगे वैसे अउ प्लान चलत हे हमर, कुछ अउ गीत परोसबो ऐसे करके। जी। और वैसे तो हमर ये गीत के हमर मयारू दर्शक मन डाहर ले बने मया मिले हे। जी। अउ अवइया गीत कुछ दिन में आही, तो उम्मीद करबो कि अहू गीत ला ओतकेच पन मया देवय, जतेक अभी ये गीत ला दिस। तो ये गीत आप मन के पहली रिहिस के एखर पहले अउ आ चुके हे का ठो? वैसे स्टूडियो के तौर पर अगर देखा जाए तो नहीं, वैसन ढंग ले तो एको ठन नहीं रहिस हे। यही हमर पहली कोशिश रहिस हे, हमर गुरुजी मन के आशीर्वाद ले, ओकर निर्देशन के माध्यम से, पुरानिक साहू जी और दीपक चंद्राकर जी के सब आशीर्वाद से। पहली गाना वाकई में एक ब्लॉकबस्टर साबित होए आपके, वाकई में कहे जाए तो। और एक प्रेमी प्रेमिका के जो बीच के जो दूरी है और ओखर मन के मया दुलार ला आप मन दिखाए हो, मया कैसे एक बीच में जो है मिल नहीं सके लॉकडाउन के बेरा में, ऐसे करके वाकई में एक अद्भुत है कहे जाए तो। मैं भी खुद रोज एक ना एक बार जरूर ये गाना सुनहूँ। और ये गीत ला आप मन ह बनाए हो, ठीक है, लेकिन आप मन ह अपन गुरु कोन ला मानथो कहे जाए तो अपन ये संगीत के क्षेत्र में? अब संगीत, हाँ। गायन क्षेत्र में मोर प्रारंभिक गुरु जी मोर हे पुरानिक साहू जी। और काबर जब मैं, हाँ, सबसे पहली तो मोर प्रारंभ होइस हे एंकरिंग, मैं एंकरिंग करत रहे हूँ, जी, जी। जस झांकी में इसने नॉर्मल। तो एंकरिंग के क्षेत्र में देखा, जेकर से मैं प्रेरणा ले हूँ कि उद्घोषकी करना चाहिए, ऐसे कहिके, वो विष्णु अग्रवाल जी, महमरा के रहने वाला है। तो ओकर से प्रेरणा ले हूँ, और फिर तीन चार मंच में जस झांकी में बोले, तहन सीधा सीधा अर्जुंदा के एक भाई रिहिस कलाकार कन्हैया साहू नाम के, वो मोला अर्जुंदा ले गिस। और वहाँ तहन फिर मैं हा दीपक चंद्राकर जी के साथ मिलेन वहाँ, गुरु जी के साथ में। तो ओकर बाद फिर वो हमर भेंट पुरानिक भैया के साथ करवाइस हे, गुरु जी के साथ में। तो वो 5 बजे ले उठ के हारमोनियम धर के मोला सुर ल मिलाए, काबर मोला सुर में घलो गायल नहीं आए। जी, जी। सबसे बेताला ताल में घलो मोला गायल नहीं आत रिहिस। आज भी हमन नहीं गा सकन। जी। लेकिन थोड़ा बहुत जो कोशिश होए तो आज ओकरे सेती हे। एक सुर ला ऐसे धरे रहिते ना, तो अउ मिला, अउ चढ़ा, अउ चढ़ा, ऐसे कि करत करत तो 9 बजे हमला पता नहीं चले कि सुर अभी तक के नहीं मिले ऐसे कि के। तो आज जब कोनो, मतलब, उकर आशीर्वाद से कोनो सिखाए धर लेथन ना, तब लगथे कि अरे बाप रे, कतेक मेहनत करे हे गुरुजी हमर। तो संगीत में प्रारंभिक, एकदम प्रारंभिक कबे तो पुरानिक साहू जी। जी, जी। जी। कहे जाए तो लोक रंग अर्जुंदा काफ़ी अपन आप में हमर छत्तीसगढ़ में काफ़ी प्रसिद्ध है और पारंपरिक जो है छत्तीसगढ़ी गीत संगीत हमन ला सुने बर मिलथे। आप एक युवा हो, अभी का आधुनिक गीत संगीत आप ला पसंद है कि पुराना हमर पारंपरिक? आप के देखा जाए तो ये जो गीत में आपके लॉकडाउन के मया में पारंपरिक धुन ला भी ले हो आप मन ह। आपके रुचि का में है? आप युवा हो एक। अब युवा हन जरूर, लेकिन हमन ला, हमर ढंग के आदमी, हम भले युवा हन, लेकिन पुराना आदमी मन के सोच के हिसाब से चले ल धरथन कभू कभू। जी, जी। लेकिन नवा आदमी मन ह घलो झन बिचकय। जी, जी। अउ हमर संस्कृति ह कैसे ढंग ले ओमन ला परोसन कि ओमन ह एक्सेप्ट कर ले, मतलब, हाँ, ऐसे कि कम से कम सुनही तहु, ए ढंग ले ओला एक नवा तरीका में पेश करे के प्रयास करथन, ताकि हमर संस्कृति झन नंदावय। सबो प्रकार के दर्शक मन ला एक, मतलब, हम बांध के रख सकन, ऐसे टाइप के। हाँ, हाँ। आप मन अउ कुछ हमर दर्शक मन ला बोलना चाहू, मोर मितान चैनल देखइया मन ला? बोलना चाहूँ कि जब से मैं गाना गायल पकड़े हूँ, तब से मैं अपन गुरु पद्मश्री डॉक्टर ममता चंद्राकर ला मानथों। जी। उही ला अपन भगवान मानथों। अउ अगर ओखर बाद कोनो हे, तो हे मोर दिनेश भैया, जेन अभी ओला सिखात हे, तो ओला बहुत सारा धन्यवाद भैया। हाँ। बस। भावना जी, आपके जो ये लॉकडाउन के मया के जो गीत में है, काफ़ी एक ठो डायलॉग है, बहुत ज़्यादा ही वायरल हो है ये डायलॉग हा, "चुपचाप आबे त कोनो जानही" इसी का। हाँ। दो लाइन अगर हमर दर्शक मन ला सुना देते तो गदगद हो जाते सोहम मन। हाँ। चुपचाप आबे, तेला कोनो जानत हे का? जगह जगह म पुलिस के डेरा, जगह जगह म पुलिस के डेरा, कदे कोती ले मैं ह आवंव वो, कदे कोती ले मैं ह आवंव वो, यहू बेरन वहू बेरा, तोर नेवता तोरे करा, कदे कोती ले मैं ह आवंव वो, कदे कोती ले मैं ह आवंव वो, यहू बेरन वहू बेरा, तोर नेवता तोरे करा। अब जमत त देख, नहीं तो दूसरा जगह टेक। क्या बात है, वाकई में भाई, बहुत सुघर आप मन के जो है गीत है। अउ हमर आप मन के जो ये गीत संगीत, जो भी एक गीत ला बनाए हो, अउ सहयोग करे होही आपके कोई दोस्त हो या परिवार, कैसे टाइप के आप मन ला साथ मिलिस उखर मन के? ऐसे तो सपोर्ट मोर पिताजी, मोर घर परिवार के मन सब झन मोर सपोर्ट करथे। जी, जी। और कि जेन में इहाँ जाना है, इसे कैसनो बड़ काम रहे, घर बूता रहिथे, कैसनो घर में तो कई झन रोक देथे, लेकिन हमर घर यदि अइसन काम है कि किसो तो छूट दे देथे, लेकिन ओकर बाद वो जोन सहयोग है, इहाँ जाना है, एदे मेर जाना है, फलाना जगह जाना है, तो वो मोर संगवारी मन साथ देथे। और सबले ज़्यादा उकरे मन के सपोर्ट मोल मिले है। अपडेटेड पक्की यारी के हमर जतेक मोर संगवारी मन है, ते मन खुमलाल भाई, प्रमोद भाई है, एमन के बहुत सपोर्ट मिले मोला। एमे एक आदमी को सपोर्ट है, एक भाई ओकर संग में वो कई झन जैसे जुड़े है, लेकिन वो भाई के पप्पू वर्मा भैया, ओकरो बिकट सपोर्ट है। जी, जी। बहुत सपोर्ट है। तो पप्पू भाई भी हम ये चैनल के माध्यम से बहुत बहुत धन्यवाद देबो। आप मन? हाँ, महूँ स्कूल कॉलेज में गात रहे हूँ, तो सर मैम सब मन सपोर्ट करे हे, अउ ओखर से ज़्यादा अभी आए जाए बर मोर फ्रेंड मन भी मोर बहुत सपोर्ट करिन हे, किरण, रितु, हेमचंद, ए मन ला बहुत सारा धन्यवाद। अउ आप मन के ये गीत ला जो है दर्शक मन काफी मया दुलार दे हे, ओ मन ला आप मन का कहना चाहो? ओमन ला तो यही कहिबो कि मया देबे त मया मिलथे किथे, अउ मया बांटे हमन। तो यही उम्मीद करबो हमर दर्शक संगवारी ला कि अवैया अउ जोन हमर गीत रही, ओमे अइसनेच मया हमर मन बर बना के रखे रही। अउ आप सब ला बहुत बहुत धन्यवाद हमर DVW channel की तरफ से और मोर भावना की तरफ से। जी। तो संगवारी हो, ये रहिस हमारे बीच में जो है दिनेश वर्मा और भावना ढीमर जी, जो ये गीत ला बहुत सुघर तरीका से आप मन के बीच में लाए हे और आप मन पसंद भी करत हो। तो संगवारी हो, अभी के लिए मोला दव विदा। अउ आप मन ये गीत ला जरूर सुनहू, अगर अभी तक अगर नहीं सुने होहू तो DVW YouTube channel है, ओमे जाके अपन सर्च मारहू तो आसानी से मिल सकही ये गाना है। काफ़ी सुघर गाना है। अभी के लिए मोला दव विदा। मैं दिलीप कुमार, कैमरामैन प्रमोद वर्मा के संग में मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।